कि हरियर निमिया के पतर पतैया झर झर डोलेला। हरियर निमिया के पतर पतैया झर झर बहेला, झर झर डोलेला। झूला झूलेली दुर्गा मैया ओ चंवर डोलेला। झूला झूलेली दुर्गा मैया हो चंवर डोलेला। हरियर निमिया के पतर पतैया हर हर बहेला। हरियर निमिया के पतर पतैया झर झर डोलेला, झर झर डोलेला। झूला झूलेली दुर्गा मैया ओ चंवर डोलेला। झूला झूलेली दुर्गा मैया हो चंवर डोलेला। लोहरतवा बेटवा रहसन छामे, माई मुस्काली खुशियाँ झलकत गाँव में। और कहतारी शीतल छैया वन पुरवैया हर हर बहेला। शीतल छैया वन पुरवैया हर हर बहेला, हर हर बहेला। झूला झूलेली दुर्गा मैया ओ चंवर डोलेला। ओ झूला झूलेली दुर्गा मैया ओ चंवर डोलेला। तारी आशीष मैया दोनों हाथ खोल के, भरला शिवेश झोली जय माता दी बोल के। लेकिन ये भजन आप सबके खातिर जितना भी लोग आइल भाई माई के जागरण में शांति पूजा समिति खैरा जमुई 2025 जन महोत्सव खैरा हमारे रत्नेश भैया के माध्यम से हम सब कलाकार आए हैं। देखिए क्या कहेंगे बाबा, देता दी आशीष मैया दोनों हाथ खोल के, भरला म्यूजिशियन झोली जय माता दी बोल के। शनि लक्ष्मण माई के पड़ता रे पैया हो नगर बोलेला। शनि लक्ष्मण माई के पड़ता रे पैया हो नगर बोलेला, हो नगर बोलेला। झूला झूलेली दुर्गा मैया ओ चंवर। झूला झूलेली दुर्गा मैया हो चंवर डोलेला।
हरियर निमिया के पातर पतैया हर हर बहेला हरियर